तोहर तो सारा गांव भी बर्बाद हो रहल बा। वाह रे कलयुग के जमाना। अरे ठीक बा जाता नहीं चलो रे चलो तू लोग चुम्मा चाटी। अच्छा ता तू लोग चुट्टी न हो सा। ए सूरज चल ये लोग के थाना में लेके चल। अच्छा बड़ा थाना में ले जाए। हाँ चलो दरोगा जी के हमने कहा दे कि तू दोनों हम दोनों के जबरदस्ती चुम्मा ले बड़ा। झूठ का बोलता रे? चुम्मा तो तू ले लुआ। हाँ ई बात तोहरा के मालूम बा, हमरा के मालूम बा, लेकिन उधर होगा के तो नहीं के मालूम नो। ए अर्जुन बात तो ठीक कहती है यार। जाते छोड़ दे। बैठ। ठीक बा ये बेर छोड़ देता नहीं। बड़ा थाना में ले जाए। सूरज ये दोनों तो बड़ी तेज बाड़ी यार, हमने के ऊपर भारी पड़ गई नहीं यार। चुम्मा तो ऐसा ले ली कि पूरा मिजाज गड़बड़ा गल यार। लागा तक कुछ करे की पड़ी। चल। अरे किरण कहाँ जाता रू? कॉलेज? हाँ भैया। हाँ ठीक बा जा। अच्छा सुनी ना भैया, 100 रुपया दी ना, हमके कुछ सामान लेवे के बा। 100 रुपया ना। हाँ? 200 रुपया ला। कुछ सामान ना। अच्छा, बहुत सामान ला। दी ना भैया जल्दी। का भइल भैया? नहीं के बात रहे दी, काल ले ले। हाँ ठीक बा। तो ठीक बा भैया, कॉलेज जाता नहीं। हाँ बाय भैया। साली चोटी चुम्मा दे के चूना लगा गईलू। मिलबू तो बताई। 1 2 3 4 5। अंजलि देखे में तो वो लोग कंगाल लागत रहले। लेकिन पैसा पर्स में बहुत रखले बाड़े। उहे पैसा के ऐसा मर ली जा कि दोनों के पता भी ना चलल। बाकी ओकरा चलते हमनी के अपन ओट के कचुम्बर भी तो बनावे के पड़ल। अच्छा देखी तो पर्स में और का बा। ई का हा? का भइल नैना? हम तो सांप के बिल में हाथ डालले बानी। जेकर हम पर्स चोरी कईनी उ तब पुलिस बने वाला बा। का? हाँ तू अपन पर्स चेक कर। कहीं वो भी तो पुलिस बने वाला नहीं खे। इहो पुलिस बने वाला बा। अब का होई? होई का? पैसा रख लिया जाए और पर्स फेंक दिया जाए। ना हमनी के चोरी करेनी एकर मतलब ई ना केहू के जिंदगी खराब कर दी। हमनी के पर्स लौटा दिहल जाई। सही कहा तारू, दोनों के घर के पता भी लिखल बा। चल के नाता जोड़ के दे दिहल जाओ। हाँ ठीक बा। तो काले उनकर घर चले के बा। अर्जुन गोर लागत है माई। खुश रहो बेटी। बाकी के बड़ तू? हम और होखे वाली पतो है। पतो? हाँ। बाकी अर्जुन तो तोरा बारे में हमनी से कुछ नहीं के कहलस। माई भैया तो बड़ा छुपा रुस्तम बाड़े। इतना सुंदर भौजी के पता ना कहाँ छुपा के रखले रहने अब तक। अच्छा ठीक बा। हाँ तू ऐजा रुका, हम आवतानी। हाँ जी हाँ चलो माई चलो। अर्जुन हाँ माई, तू इतना बड़ बात हमरा से छुपौला, ई ठीक ना कैला बेटा। कैसन बात? ई तू का तारू? ई है कि तू हमरा से ई छुपौला कि हमरा खातिर एगो सुंदर सुशील पतो चुनले बाड़ा। पतो? अरे माई तू ई का तारू? तू पगला गेल बाड़ू का? अरे भैया रहे दी, अब सब पोल खुल गइल बा तोहार। माई चला चल और आरती ले ले। ठीक बा माई। माई बेटी। हाँ भौजी। Para mi mamita que me quita
अरे अरे माई माई माई, अरे तू तू हमरा घर में डाका डाले आगिल बाड़ू? हाँ? अरे माई तोर पतो ना हिया। अरे इते चोटिन है चोटिन। अच्छा ई चोटिन बिया हाँ। त ई चोटिन हमरा के पसंद बिया। अरे माई माई भौजी हमरो के पसंद है। अरे तू चुप। सुनी जी, राउर पर्स काल छूट गए रहे, हाँ, हाँ। उहे देवे आयल बानी। माई हमरा के देर होता, हमके मंदिर जाए के बा। मंदिर? जा बिटिया हाँ, जा। चलत हई। हाँ। देखला कितनी संस्कारी पतो बिया हमार, बात करत बड़ा। चल चला माई। सूरज! जी बाबूजी। तू ये लड़की कह रहल बिया कि हमार होखे वाली पतोह बिया। ना बाबूजी, ये झूठ बोलतिया। ये चोटिन है चोटिन। नालायक, आज तो सच बोल। वैसे ये लड़की हमरा पसंद बिया। का? सुनी जी, काल राउर पर्स छूट गए रहे, उहे देवे आयल बानी। अच्छा बाबूजी, हम चलत हई, हमके मंदिर जाए के बा। प्रणाम। देख लड़की के संस्कार देख। गधा, अब तक कम से कम शादी कर ले। ई घर बसाई कि घर उजाड़ी, जरूर कोनो न कोनो के मंदिर में बकरा बनाई।